एटा गोटे डिजीज जोठी कि आमर स्टोमाक दैट इज पाकस्थली कंटेंट गुड़ा फूड पाइप आम इसोफेगस को आसे आउ ता जोगु जदि आमर म्यूकोसल डैमेज हुए माने आमर जदि इसोफेगस जो आमर लाइनिंग टा थाए म्यूकोसा तार जदि डैमेज हुए ताले हम ताको गैस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिजीज कहू। मोस्टली आम स्टोमाक रे फूड किंबा एसिड कंटेंट गुड़ा रिफ्लक्स हुए इसोफेगस। किछि लोक एक्सेसिव मात्रा कॉफी पियंती, अल्कोहल, स्मोकिंग एगुड़ा किछि रिस्क फैक्टर जो कि जीईआरडी हुए। आ किछि लोक पेन किलर खाती से केस रे अधिक मात्रा जीईआरडी देखा जाता है। कॉमनली पेशेंट कहते कि आम छाती पड़ुची ताको कहते हैं हार्ट बर्न। आउ किछि लोक को छाती पेन हुए खासकर रेट्रोस्टर्नल माने आमर जो मझी छातीटा पेन हुए। किछि लोकंकर खाद्य किंबा एसिड कंटेंटा मुह को आसी जाए सेटा भी गोटे प्रकार जीईआरडी सिम्पटम। आउ किछि लोकंको गिळिबार असुविधा हुए, गिळला बेले छाती पेन होबा किंबा गिळला बेले डिफिकल्टी होबा। आउ बेले बेले राति किसी लोक काश हो पारे, राति किसी चोकिंग सेंसेशन हो पारे। आउ क्रोनिकली किसी लोक कफ हो पारे, से गुड़ा भी जीईआरडी सिम्पटम हो पारे। जदि आपंकर सिम्पटम गुड़ा परसिस्टेंट अच्छी, परसिस्टेंट माने बहुत दिन है आपको सिम्पटम अच्छी किंबा किसी अलार्म सिम्पटम अच्छी जीईआरडी जमती कि आपको जब से सिम्पटम गुड़ा अच्छी ताले एटा किसी सीरियस डिजीज को इंडिकेट करुच्ची। जमती आमको जब गिळिबार असुविधा होची, खाद्य को गिळिबार असुविधा होची, खाद्य गिळला बेले आपको पेन होची, जदि आपको रक्तबांती होची किंबा कला झाड़ा होची, जदि आपको बहुत नक्चरनाल कफ होची, राति टाइम रे बहुत अधिक मात्रा कफ होची, किंबा आपको जदि वेट रिडक्शन होची, आपनकर वेट कमी कमी जाउची, किंबा आपनकर ब्लड मात्रा शरीर रे कम अछि, हेमोग्लोबिन लेवल जदि कम अछि, एनीमिया अछि, तेणु आमे वेट रिडक्शन प्रोग्राम, आमे बाहर स्पाइसी फूड अवॉइड करिबा, जंक फूड अवॉइड करिबा, आमे एक्सेसिव मात्रा अल्कोहल ड्रिंक करिबानी, आमे स्मोकिंग को अवॉइड करिबा, एक्सेसिव कॉफी पीबानी, गोटे भलो स्लीप हैबिट को आमे फॉलो करिबा, आमे रेगुलर एक्सरसाइज करिबा। एगुडा किछि लाइफस्टाइल मॉडिफिकेशन जोथरे आमे जीईआरडी को प्रिवेंट करि परिबा। यदि आपनको सिम्पटम अछि आपण डॉक्टर मान सहित परामर्श करंतु। आउ मेडिकेशन खांतु, मेडिकेशन खाइले जदि सिम्पटम रिलीफ हो जाउछि एटा फाइन। आउ जदि रिलीफ न होछि डेफिनेटली आपण गोटे एंडोस्कोपी करंतु। किछि जदि कॉम्प्लिकेशन थिबा आमे अर्ली डिटेक्शन कले तार ट्रीटमेंट करि परिबा। आउ निजर गोटे हेल्दी लाइफस्टाइल बंचंतु जोथरे कि आपण निज फूड हैबिट को भलो करंतु एवं भलो से सुवंतु, स्ट्रेस टिके अवॉइड करंतु, लाइफ रे एक्सरसाइज टिके करंतु। विभिन्न रोगर कारण और निराकरण संपर्क में डाक्तरों ठारू जानिबा पई स्वास्थ्य प्लस ओडिया यूट्यूब चैनल सब्सक्राइब करंतु।